ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि बस्तर संभाग म नक्सली समस्या ल लेके दिन बयान। किहीन कि सुरक्षा कैंप के छवि लोगन के मन म सुविधा कैंप के रूप म होना चाही। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले होवइया परीक्षा ल पारदर्शी बनाए के संबंध म सुझाव दे बर आयोग के करे गे हे गठन। अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह 3 लाख खाली पड़े पद के संग राष्ट्रीय कैडेट कोर, एनसीसी के विस्तार के प्रस्ताव ल दीन मंजूरी। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि बस्तर संभाग म नक्सली समस्या ल कम करे बर सुरक्षा कैंप के छवि लोगन मन के मन म सुविधा कैंप के रूप म होना चाही। राज्य सरकार लोगन मन म सुविधा देबर नियद नेल्लानार योजना ल शुरू करे हे। श्री साय ह पुलिस अधीक्षक मन ले किहीन हे कि अपराधी मन म पुलिस के डर दिखना चाही। उहें, मुख्यमंत्री ह कतकोन योजना ल लेके घलो कड़ा निर्देश दे हे। उमन ह कहिन हे कि योजना के क्रियान्वयन म कोनो प्रकार के लापरवाही नइ होना चाही। कोनो भी जिला म भ्रष्टाचार के शिकायत मिलही, त सख्त कार्रवाई करे जाही। आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले कलेक्टर एसपी कॉन्फ्रेंस म मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य अउ केंद्र सरकार के सबो योजना ल प्रदेश के हर एक मनखे तक पहुंचाए के जरूरत हवय। कलेक्टर ह ए बात के ध्यान राखय कि एमा कोनो प्रकार के गलती झन होवय अउ पूरा पारदर्शिता के साथ योजना ह लोगन तक पहुंचय। लोगन मन के काम समय सीमा म होना चाही। मुख्यमंत्री ह ए घलो किहीन हे कि डीएमएफ फंड के पइसा के पहिली बहुत दुरुपयोग होए हे। अब अइसन होही त संबंधित अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री आवास योजना के क्रियान्वयन म तेजी लाए के घलोक निर्देश दे हे। उमन ह कलेक्टर मन ला राजस्व प्रकरण के प्राथमिकता के संग निराकरण करे बर कहे हे। संगे संग तेंदूपत्ता संग्राहक मन ला बेरा राहत मजदूरी के पइसा दे अउ उंखर मन बर चलाए जात योजना के लाभ पहुंचाए के निर्देश घलोक दीन। सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज नई दिल्ली म आकाशवाणी अउ दूरदर्शन समाचार के संशोधित वेबसाइट ला शुरू करिन। श्री ठाकुर ह संशोधित न्यूज ऑन एआईआर ऐप के संगे संग ओमन ह प्रसार भारती प्रसारण बर साझा ऑडियो विजुअल शब्द घलो जारी करिन हे। ए मौका म श्री ठाकुर ह कहिन हे कि लोक प्रसारक के रूप म दूरदर्शन अउ आकाशवाणी ह कतकोन बछर ले सेवा देवत हे। ओमन ह कहिन कि अपन नेटवर्क के माध्यम ले दूनों लोक प्रसारक ह देश भर के हर कोना म स्थानीय भाखा ल प्रोत्साहन देके सबो मनखे के पहुंचाए हे। उहें, श्री ठाकुर ह घलो कहिन कि प्रसार भारती अउ समाचार संगठन ल आने-आने भाखा म वीडियो, ऑडियो, फोटो अउ पठन सामग्री उपलब्ध कराए बर तैयार हे। उमन ह एला क्रांतिकारी कदम बताइन। श्री ठाकुर ह कहिन कि पाछू आठ दशक ले आकाशवाणी ह सूचना के प्रसार म बड़का भूमिका निभावत हे अउ न्यूज ऑन एआईआर ऐप ह सरकारी योजना के बारे म समाचार अउ जानकारी लेके एक ठिन शक्तिशाली माध्यम हवय। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह 3 लाख खाली पड़े पद के संग राष्ट्रीय कैडेट कोर, एनसीसी के विस्तार के प्रस्ताव ला मंजूरी दे दे हे। एक ठिन विज्ञप्ति के अनुसार, एनसीसी के बाढ़त मांग ला पूरा करे बर देश भर के शैक्षणिक संस्थान ले कैडेट मन ला शामिल करे जाए के उम्मीद हवय। ए योजना के चलत चार नवा समूह मुख्यालय अउ दू नवा एनसीसी इकाई के स्थापना घलो करे जाही। मंत्रालय ह किहीन हे कि विस्तार योजना म पूर्व सैनिक मन ला एनसीसी प्रशिक्षक के रूप म रोजगार दे के प्रस्ताव हे। छत्तीसगढ़ प्रदेश ला चार झिन नवा आईएएस अधिकारी मिले हे। राज्य सरकार ह बछर 2023 बैच के ए चार झिन अधिकारी मन के पदस्थापना के संबंध म आदेश ला जारी कर दे हे। आईएएस अनुपमा आनंद ला रायपुर, एम भार्गव ला दुरुग, तन्मय खन्ना ला बिलासपुर अउ दुर्गा प्रसाद अधिकारी ला जांजगीर चांपा म सहायक कलेक्टर के पद म पदस्थ करे गे हे। समाचार आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव, फेर आगू घलो जारी रही, फेर पहिली सुनव ए संदेश। बचपन से अब तक मेरी माटी ने दुलारा, आज मुझको है मेरे देश ने पुकारा। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। हो, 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 बनेगा देश महान जब वोट करेंगे हम। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, कोति ले होवइया परीक्षा ला संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, के तर्ज म पारदर्शी बनाए के संबंध म सुझाव दे बर एक ठिन आयोग के गठन करे गे हे। यूपीएससी के पूर्व अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर प्रदीप कुमार जोशी ला एखर अध्यक्ष बनाए गे हे। एकर संबंध म सामान्य प्रशासन विभाग ह आदेश जारी कर दे हे, जेकर अनुसार ए आयोग ह परीक्षा आयोजन के वार्षिक कैलेंडर बनाए अउ परीक्षार्थी मन म आयोग के प्रति विश्वास बनाए बर घलो सुझाव दिही। रायपुर अउ भिलाई नगर निगम म 100 ले 150 टन हर दिन क्षमता के नगरीय ठोस अपशिष्ट म आधारित कंप्रेस्ड बायोगैस संयंत्र बनाए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री अरुण साव के उपस्थिति म आज रायपुर म भारत पेट्रोलियम कॉरपोरेशन लिमिटेड रायपुर अउ भिलाई नगर निगम अउ छत्तीसगढ़ बायोफ्यूल विकास प्राधिकरण के बीच एक ठिन समझौता पत्र म हस्ताक्षर करे गे हे। ए बेरा म उप मुख्यमंत्री ह किहीन कि कंप्रेस्ड बायोगैस संयंत्र के स्थापना स्वच्छ शहर अउ स्वच्छ ऊर्जा के दिशा म एक ठिन बड़का कदम हवय। भारत पेट्रोलियम कॉरपोरेशन लिमिटेड कोति ले राज्य म ए दू ठिन संयंत्र के स्थापना बर लगभग 100 करोड़ रुपया लगाए जाही। बीजापुर जिला म बोड़गा के जंगल म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस, जेमा जवान मन ह मउका ले बड़का मात्रा म विस्फोटक, माओवाद साहित्य अउ रोज के बउरती सामान ल जब्त करे हे। उहें, सुरक्षा बल मन ह ए मुठभेड़ म कुछु माओवादी मन के घायल होए के घलो दावा करे हे। जानबा के अनुसार, भैरमगढ़ थाना क्षेत्र म माओवादी मन के रहे के सूचना मिले म डीआरजी अउ एसटीएफ के संयुक्त टीम ह बोड़गा, ताकीलोड अउ उसपरी गांव कोति निकले रिहीन। इही बेरा म बोड़का के जंगल म माओवादी मन ह सुरक्षा बल मन ऊपर फायरिंग शुरू कर दीन। फेर जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन ह उहां ले भाग गे रिहीन। फेर इही बेरा म दूनों कोति ले गोली चले ले एक झिन माई लोगिन ह घायल होगे, जेला इलाज बर जगदलपुर म भर्ती कराए गे हे। जिला के पुलिस अधीक्षक ह घटना के पुष्टि करत हुए कहिन हे कि मामला के जांच करे जात हे। नारायणपुर जिला के माओवाद प्रभावित मसपुर गांव म पुलिस ह नवा कैंप खोले हे। मसपुर गांव कोहकामेटा तहसील के ओरछा विकासखंड म आथे। मसपुर म नवा कैंप शुरू होए ले इहां के रहइया लोगन मन म बड़का खुशी हवय। पुलिस अधीक्षक प्रभात कुमार ह किहिन हे कि मसपुर म कैंप बने ले माओवाद उन्मूलन अभियान म तेजी आही। सरकार के नियद नेल्ला नार योजना के अंतर्गत केंद्र अउ राज्य सरकार के सबो योजना ला प्राथमिकता के संग तीर तार के पांच ठिन गांव तक पहुंचाए जाही। बीजापुर जिला म पोटाकेबिन के 12वीं कक्षा म पढ़इया एक झिन छात्रा कोति ले एक लइका ला जनम दे के मामला आगू आए हे, जेकर बाद कलेक्टर ह आश्रम के अधीक्षिका अंजू मिंज ला निलंबित कर दे हे। जानबा के अनुसार, गंगालूर आवासीय विद्यालय म पढ़इया ए छात्रा ला पेट म पीरा उठे के बाद पाछू रतिहा गंगालूर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले जाए गे रिहिस, जिहां चिकित्सक मन ह ओखर गर्भवती होए के जानकारी दीन, जेकर सूचना मिलतेच एती जिला शिक्षा अधिकारी बीआर बघेल ह पोटाकेबिन पहुंचिस अउ एखर जानकारी लीन। ओमन ह बताइन हे कि ए मामला के जांच अभू करे जात हे। रेलवे ह यात्री मन के सुविधा ल ध्यान म राखत हुए दुरुग नौतनवा एक्सप्रेस के स्टॉपेज ल काली ले लखनऊ रेल मंडल के लक्ष्मीपुर रेलवे स्टेशन म घलो दे हे। ए सुविधा ह अवइया 6 महीना बर दे जाही। उहें, कोरबा अमृतसर छत्तीसगढ़ एक्सप्रेस अउ अमृतसर बिलासपुर छत्तीसगढ़ एक्सप्रेस के स्टॉपेज उत्तर प्रदेश के धौर्रा रेलवे स्टेशन म दे जाथे। इही बीच, रेलवे कोति ले होली के तिहार ल ध्यान म राखत हुए दू ठिन सुपरफास्ट ट्रेन ल घलो एक फेरा बर चलाए के फैसला ले गे हे, जउन के दुरुग छपरा अउ दुरुग पटना के बीच चलाए जाही। दुरुग छपरा ट्रेन ह दुरुग ले 22 मार्च के रवाना होही, त उहें छपरा ले ए ट्रेन ह 26 मार्च के दुरुग बर छूटही। अइसनहे दुरुग पटना होली स्पेशल ट्रेन पटना ले 23 मार्च के रवाना होही। ए दूनों स्पेशल ट्रेन म कुल 23 ठिन कोच हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री साय ह कहिन हे कि बस्तर संभाग म नक्सली समस्या ल लेके ओमन जोन बयान दीन हे, ओमन कहिन कि सुरक्षा कैंप के छवि लोगन मन के मन म सुविधा कैंप के रूप म होना चाही। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले होवइया परीक्षा ल पारदर्शी बनाए के संबंध म सुझाव दे बर आयोग के गठन करे गे हे। अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह 3 लाख खाली पड़े पद के संग राष्ट्रीय कैडेट कोर, एनसीसी, के विस्तार के प्रस्ताव ल दीन मंजूरी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।